ओलगी जमेरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और नीम घोखा लगदर हन का मैम इन्ना बचतआर गे वीडियो कमआ लगी, हाँ। तो एन इन्ना निमन मल बचतओन, हाँ, निम्है कमेंट बरआ लगिया का मैम निंग्है एन्देर पद्दा और नीन एकसन रअदी। तो एन इन्ना निमन एंग्है पत्त नू तेंगोन, संगे संगे एंगन कुँड़ुख़ भाखा गही खतरी एन्देर घोख रई और एन निम्है मझी नू एंग्है घोखन खट्टा बेद्दन और निम्है ती एन्देर गलती मनी और एंग्है ती एन्देर गलती मनी कुँड़ुख़ भाखा खतरी अदिन हूँ इन्ना एन निमन तेंगोन, हाँ। तो हुरमी ती मुन्द एन एंग्है पत्त नू निमन तेंगदन चिअदन का एंग्है एन्देर नामे और एन एकसन रअदन, हाँ। तो एंग्है नामे मनी जूली बाखला और एन लोहरदगा जिला हेद्देन ता सेरेंगहातु पद्दा नू रअदन। नीम टूड़ू बचउर अखदर हन मुंजुरका अहलाद तिर्किस गही पत्त नू, हाँ। तो मुंजुरका अहलाद तिर्किस जे रअदस, सॉरी, आस रहचस, आस तो अक्कुन नम्है मझी नू मल्लस, तो आसिम एंग्है कोहा बबस रिश्ता नू लग्गा लग्गियस, एन आस गही दिम तंगदा मनु तलदन, हाँ। तो एरा एन इन्दा तो तिंकन चिचकन का एंग्है पद्दा एकसन मंजा और एंग्है नामे एन्देर मंजा, एन तनी कुना तेंगा बेद्दोन का एंग्है ओरे ता पढ़ाई यानी स्कूल ता पढ़ाई जे रहचा, आद पद्दन ता लूरकड़िया तिकिम ओरे मनी। अदी ख़ोख़ा एंग्है मैट्रिक गही परीक्षा लुथरन हाई स्कूल लोहरदगा ती 2014 नू मंजा। अदी ख़ोख़ा एंग्है इंटर गही परीक्षा राज्यकृत +2 चुन्नीलाल हाई स्कूल लोहरदगा ती मंजा। अदी ख़ोख़ा एंग्है ग्रेजुएशन गही पढ़ाई बलदेव साहू कोहाँ लूरकुड़िया यानी बीएस कॉलेज गही नामे ती नीम अखदर अइय्या तिकिम मंजा। हाँ, एन 2019 नू ग्रेजुएशन गही पढ़ाई पूरा नंजकन। एन तनी कुना तेंगा बेद्दोन का एंग्है हूँ कुँड़ुख़ ऑनर्स दिम हिके। एन कुँड़ुख़ ऑनर्स तिकिम ग्रेजुएशन पास नंजकन और 2019 बैच ता एन गोल्ड मेडलिस्ट रहचकन। अदिन एन निमन तेंगा बेद्दलदन, हाँ। अदी ख़ोख़ा एंग्है एमए गही पढ़ाई 2021 नू जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग राँची विश्वविद्यालय ती मंजा। अदी ख़ोख़ा एन अक्कुन Ursuline Women's Teacher Training College Lohardaga तिकिम, उर्सलाइन तिकिम एन बीएड गही पढ़ाई नना लगदन। अक्कुन एंग्है जो कुल्ला नू फाइनल परीक्षा मनो कालो, हाँ। तो अइय्या हूँ एंग्है कुँड़ुख़ ऑनर्स दिम रई, बीएड जे नंजकन अइय्या बहुत, जैसे कि राँची विश्वविद्यालय ती बहरी नीकिम नन्नर कुँड़ुख़ ऑनर्स ती, खासकर भाषा ती जे नन्नर मना गे संथाली गुट्ठी ती ख़क्खरई काली डिग्री, मुदा कुँड़ुख़ ती ख़क्खरना मुश्किल मनी। तो आंगे ना एन राँची विश्वविद्यालय तिकिम बीएड नंजकन और निमन हूँ सजेस्ट नना बेद्दोन, अगर नीम नीकिम कुँड़ुख़ ऑनर्स ती बीएड नना बेद्दर तो नीम उर्सलाइन तिकिम नन्ना, उर्सलाइन या तो फिर टीको नू जो बीएड कॉलेज रई, कुक्कोर गे और कुक्कोर गे, उर्सलाइन नू तो बस कुक्कोर गे रई। तो एन बआ बेद्दोन का नीम कोशिश ननके कुँड़ुख़ ऑनर्स पढ़उरिन का नीम कुँड़ुख़ तिकिम या तो फिर उर्सलाइन तिकिम नन्ना गही चिहुट ननके। एन्देर ना का जे बीएड गही जे पढ़ाई मनी 2 साल गही, अइय्या दुयो साल नू हूँ, मतलब 7 बछर गही मनी, तो 7 बछर नू निमा गे इंटर्नशिप ख़क्खरई, यानी कि स्कूल नू टूड़ता बचता गे। तो अगर नीम राँची गुट्ठी ती, अगर राँची विश्वविद्यालय ती ननोर और राँची नू एकअम बीएड कॉलेज नू एडमिशन होओर, तो अइय्या निमा गे टूड़ता बचता गे लूरकुड़िया मा ख़क्खरई। मुदा अगर नीम लोहरदगा या कुँड़ुख़ ती नन्दर, तो अइय्या निमा गे एन्देर कुँड़ुख़ टूड़ता बचता गे ख़द्दर हूँ ख़क्खरोर और लूरकुड़िया हूँ ख़क्खरो। आंगे ना सजेस्ट नना बेद्दोन का नीम अइय्या ननके, हाँ। एन हूँ बीएड नना लक्कन आ बारी, सॉरी, नना लगदन, तो एंगन हूँ इंटर्नशिप जे रहचा आद नदिया +2 नू ख़क्खरकी रहचा। एंग्है जे एक्सपीरियंस रहचा नदिया +2 खतरी आद अकय दव रहचा। एन 1 महीना भर रहचकन, मतलब 1 महीना तो मला 1.5 महीना रहचकन, मुदा एंगन एन्ने लगिया का एन 1.5 साल ती हूँ बग्गे रहचकन। इवंदा एंगा गे खुशी ख़क्खरा अइय्या टूड़ता बचता की ख़द्दर गने एकदम अपनापन अपन भैया बहिन लेखा लगिया। एन आंगे ना बआ बेद्दोन का नीकिम अगर बीएड नना बेद्दर लोहरदगा ती, तो नीम कुँड़ुख़ अरा उर्सलाइन ती जरूर ननके। अक्कुन राँची यूनिवर्सिटी काउंसलिंग गही माध्यम ती एडमिशन होआ लगी, आंगे ना दिक दिक मल मनो। एन तेंगा बेद्दोन का उर्सलाइन नू एन पहला बैच ता कुकोय रहचकन, जेका एन कुँड़ुख़ ऑनर्स नू अइय्या जबरदस्ती एडमिशन होचकन। Are sister जे रहचर आर मल होआ बेद्दा लगियर, मुदा एन एंग्है जिद ती ले होचकन। और अक्कुन चला एन जिद नंजकन, मुदा अदी आर बाचका रहचर का नीम एंग्है नामिन, मतलब नीन एंग्है, मतलब एम्है कॉलेज ता नामिन डुबाबओय चिओय एन्ने लेखा। तो एन फर्स्ट ईयर तो एन्ने मल नंजकन, अक्कु एरा सेकंड ईयर नू एन्देर मनी। एन कोशिश तो ननोन का एन्ने उल्ला अम्बन बरअन का, और एन इवंदा एन एंग्है पत्त नू तिंकन चिचकन का एन एन्देर नन्दन और एंग्है पद्दा खेप्पो एकैया मंजा, हाँ। एन अक्कु तनी कुना तेंगा बेद्दोन, नीम ओरे ती मुंजा गाटी वीडियोन जरूर एरना गही चिहुट ननके, हाँ। अक्कुन एन निमन तेंगोन का एन कुँड़ुख़ भाखा खतरी एन्देर घोखदन हाँ। एंग्है सेशन जे रई बीएड गही, अक्कुन एंग्है 21, सॉरी, 23 नू कंप्लीट मनो कालो, तो एन घोखा लगदन का एन कुँड़ुख़ भाखा खतरी पीएचडी ननोन हाँ। तो एन एन्ने लेखा घोखदन और एन एंग्है जिया उल्ला ओन्टे निम्है कत्था अगम रूसी लग्गिया और रूसी तो मा लग्गिया मुदा बहुत दुखे लग्गिया का निम्है कमेंट बरई का मैम नीम हिन्दी ती तेंगाय, मतलब हिन्दी ती बुझाबाय ची। एरा कुँड़ुख़ टूड़ना बचना इवंदा हूँ ओत्था हूँ मल्ला और सेब्बा हूँ मल्ला। मुदा अगर नीम चिहुट ननोर तो कुँड़ुख़ भखन अगर नीम अकय दौ ती हूँ सिखरा अंगदर और अदी गही दौ दौ एम्बन हूँ सारआ अंगदर। एरा एन निमन ओरे ती तिम एंग्है वीडियो नू ईरका रअदर हन का एन हिन्दी ती मल तेंगदन और हिन्दी ती मल तेंगना गही हूँ एंग्है राज रई का एन निमन हिन्दी ती एन्देरगे मल तेंगदन हाँ। एरा एकअम भाखा गही एम्बन अगर सारना रई तो आ भाखा तेगिम नीम सारआ अंगदर हाँ। मुदा अगर नीम अदिन ट्रांसलेट ननोर नन्ना भाखा ती तो आ भाखा गही जे एम्बा रई आद एन्देर मुजुरनुम काली। आगे ना एन निमन घड़ी घड़ी बआ लगदन का नीम एंगन कभी अमके बआ का मैम नीन हिन्दी ती तेंगय, एन हूँ बीएड नंजका रअदन तो एन हूँ अखदन का एकसन निमन बुझुरना गही चाड़ रई, एकसन मल बुझारना लेखा कत्था रई, असन गा एन हिन्दी तिगिम तेंगदन नीम। आगे ना एंगन कमेंट अमके नना का नीन हिन्दी नू मल तेंगदी। एरा कुँड़ुख़ कछनखरआ गे पद्दा खेप्पो रई, अज्जो अज्जिर रअनर, पद्दियर रअनर, इन्नेला मोबाइल नू एक से एक ऐप रई, अइय्या तिकिम नीम एन्देर कुँड़ुख़ भाखन सिखरा अंगदर। आगे ना एंग्है ती असरा अमके नना का एन निमन हिन्दी ती तेंगोन हाँ। एकसन मल बुझुरना लेखा कत्था रओ, असन एन निमन तेंगोन चिओन। एकसन एकदम जबरदस्ती मल बुझुरओर तो एंगन कमेंट नना अंगदर का ई बग्गे गही हिन्दी तेंगा ची, तो एन अदिन तेंगा गे तैयार रअदन। मुदा अगर नीम सटीक बओर का नीन इदी गही ट्रांसलेट तेंगय, तो एन पोल्लोन तेंगा। एन्देर ना का कुँड़ुख़ भाखा गही जे एम्बा रई, अदिन कुँड़ुख़ नू नीम अगर बुझुरओर तो अइय्यम एम्बा रई, अगर अदिन नीम हिन्दी ननोर मला तो अदी गही एम्बा जे रई आद एन्देर जोक जोक जे रई आद मुजुरनुम काली। आगे ना एन इवंदा तेंगा बेद्दोन का एन जब टूड़ा बचआ लक्कन आ बारी एंगन बग्गे साहेबर मल ख़क्खरर, यानी मास्टर मल ख़क्खरर। एन बग्गे तंगआ ती मेहनत नंजका रअदन, आगे ना एन एंग्है मेहनतन बस यूँ ही मल काला चिअदन, चिआ बेद्दन। आगे ना एन कुँड़ुख़ भाखा नू जे इवंदा एम्बा एम्बा कत्था रई, इवंदा रस रई, इवंदा छंद रई, इवंदा अलंकार रई, अदिन एन मुंजा मल बेद्दन। आगे ना एन माफे ननके का एन निमन कभी हिन्दी ती ट्रांसलेट ननर की मल तेंगा अंगदन, खासकर कुँड़ुख़ भाखन हाँ। आगे ना एन बआ बेद्दोन का दोबारा एंगा गे कमेंट मल बरना चाही का मैम ई कवितन, चाहे ई डंडिन, चाहे ई खीरिन, चाहे ई नाटकन नीन ट्रांसलेट ननर की हिन्दी नू तेंगय हाँ। एरा कुँड़ुख़ भाखन सिखरना अगम सेब्बा रई। अगर नीम तंगआ जिया नू घोखओर का एंगा इन्ना तिकिम कुँड़ुख़ भाखन सिखरना रई, तो नीम तंगआ एड़पा ती, तंगआ अयंग बंगर संगेर ती, बग्गे ते बग्गे एन्देर पेठ, यानी कि बजार ती हूँ नीम सिखरा अंगदर, अमखी गुट्ठी खेंदा कालर की बग्गे एरोर नम्है आलरिम एन्देर अमखी गुट्ठिन बीसनर, तो अइय्या आर ती हूँ नीम कछनखरअर की सिखरा अंगदर। एन तनी कुना एन उदाहरण तेंगा बेद्दोन का एन एका बारी ग्रेजुएशन नू बचआ लग्गकन, आ बारी ओन्टे प्रोफेसरस रहचस, आस हूँ तेंगदस का एन हूँ टूड़ो बचओ बारी ओन्टे हूँ कुँड़ुख़ भखन मल बुझुरआ लग्गकन। ख़ने आस बअदस का एन जबरई बेगर अमखी खेंदना नू हूँ एन बजार काला लग्गकन और झूठो गे बआ लग्गकन का, मतलब आस उदाहरण तिंगका रहचस का मूखा अड़खा ओन्टे पच्चो रहचा आद बीसा लग्गिया। ख़ने आस एन्देर बअदस जैन बुझ के का अई अयंग ई मूखा अड़खा जे रई आद एकसन खंजई, यानी कि आस बहना बेद्दा लग्गियस कछनखरआ गे। ख़ने आ पच्चो जे रहचा आद उतारा नू बई, ए बबू, मूखा अड़खा एकसन खंजओ बबू, आद ख़ेख़ेल नू खंजई। तो मतलब आस गे एन्देर बेड़ा चाही रहचा का एंगने नीकिम कुँड़ुख़ कछनखरअन नेका, ताकि एन धीरे धीरे कुँड़ुख़ बखन दव लेकन बुझुरओन कालोन और कछनखरआ ओंगोन। मेन गा एन एन्देर कुँड़ुख़ भाखन दव ती फुरचआ ओंगोन, उच्चारण हम सही कर पाएंगे, एन्ने लेखा आस गही घोख रहचा। आगे ना आस कुँड़ुख़ कत्थन कछनखरना गही चिहुट ती आस पेठ काला लगियस और इन्ना एन तेंगा बेद्दोन का आस ओन्टे +2 ता अकय दव साहेबस बंचस केरस, एन नामे गा मल तेंगलदन, मुदा एन आस गही पत्त नू तिंगकन का आस एकासे कुँड़ुख़ कत्थन बुझुरस। अन्नेम एन हूँ एंग्है पत्त नू तेंगा बेद्दोन का एन एका उल्ला एड़पा नू कुन्दुरकन, आ बारी तिकिम एरकन का अयो बबर जे रहचर आर कुँड़ुख़ कछनखरआ लगियर। लगियर। एन तेंगा बेद्दोन का एंग्है अयंग बंगर हूँ ओन्टे हूँ टूड़का बचचका मल्लर, मुदा एंग्है ती आर एंग्है ती भर एन्देर, पद्दन ता आलर गने हूँ और इंगड़ी बगर गने हूँ आर कुँड़ुख़ तिकिम कछनखरर और आर गही दिम कछनखरना एंग्है मेद्दो नू उक्किया। अदी ख़ोख़ा धीरे धीरे एंग्है पद्दन ता आलर जे रहचर आर एंग्है ती कुँड़ुख़ कछनखरआ हेलरर। और अक्कुन एन तेंगा बेद्दोन का अक्कुन एका एड़पन ता एंग्है पद्दा नू विशेषकर एका एड़पा ता आलर तंगआ एड़पा नू कुँड़ुख़ मल कछनखरनर। आर एंगन एरर की कछनखरनर, एन्देरना का ई मइय्याँ गने कुँड़ुख़ कछनखरआ गे दव लग्गी। तो इदी गही राज रई का एन ख़द्द परिया तिकिम मेंजकन कुँड़ुख़ कत्थन कछनखरनन। अदी ख़ोख़ा एन हूँ धीरे धीरे लड़खड़रनुम, मतलब उच्चारण नहीं करते हुए, नहीं कर पाने के वजह से भी धीरे धीरे मैं कोशिश की और मैं आज इतना अच्छा से बोल पाती हूँ। ये मेरे लिए बहुत सौभाग्य की बात है कि मुझे माता पिता से ही कुँड़ुख़ भाषा बोलने के लिए मिला और आज मैं खुद को गर्व महसूस करती हूँ कि मैं खुद तो सीख पाई और मैं अभी इतना अच्छा फर्राटेदार बोल पाती हूँ कि आज भी मुझे किसी भी HOD या प्रोफेसर से कुँड़ुख़ में बात करने में कोई प्रॉब्लम नहीं होता है। तो मैं उम्मीद करती हूँ कि आज आप लोग मेरी वीडियो को देखे होंगे और आप लोग मोटिवेट हुए होंगे कि शायद हम लोगों को भी सीखना चाहिए और हम लोगों को भी बात करना चाहिए। मैं अंत में इस तरह हिंदी में इसलिए बोल रही हूँ ताकि अगर किसी को बुरा भी लग रहा होगा कि हम हमेशा कुँड़ुख़ में बोलते हैं, तो आज मैं हिंदी में भी बता दी कि मैंने किस तरह से सीखा और आज मैं किस तरह से बोल पाती हूँ। और आज मुझसे कोई उम्मीद करके और भरोसा करके आता है कि इससे कुँड़ुख़ में बात करने में अच्छा लगता है। चलो, कोई तो है कि मेरे गांव में लोग कि मेरे वजह से बात करने आते हैं कि उससे बात करने के लिए अच्छा लगता है। अपने परिवार में ना सही, लेकिन मुझसे तो बात करने आते हैं, यही मुझे सबसे अच्छा लगता है। और मेरे लिए सबसे बड़ा फल अपने जीवन में यही है कि मुझे जो भी लोग देखते हैं, वो कोशिश करते हैं कि हम इससे कुँड़ुख़ में ही बात करें, और यही मेरे लिए सबसे बड़ा तोहफ़ा है। और मैं आप लोगों से भी उम्मीद करती हूँ कि जब भी आप मुझे, मतलब आप लोग मुझे कमेंट करें तो कुँड़ुख़ में ही करें, तो शायद मुझे और भी अच्छा लगेगा। इसके लिए मैं हमेशा आप लोगों का इंतज़ार करूँगी कि मुझे कमेंट कुँड़ुख़ में आए। हाँ, तो मैं उम्मीद करती हूँ कि आप सबों को ये वीडियो बहुत अच्छा लगा होगा, और वीडियो अच्छा लगा होगा तो प्लीज़ लाइक, शेयर और कमेंट ज़रूर कीजिएगा। और कोई चैनल में नए हैं तो चैनल को प्लीज़ सब्सक्राइब ज़रूर करेंगे। धन्यवाद मेरा वीडियो को देखने के लिए।